अउ रत्न के प्राप्ति में हमर जइसे मानस मंडली ला भगवान के कथा कहे अउ सुनाए के मौका मिलिस। राकेश, तोर मोबाइल ला धरेस का, देखा दे। काबर कहिथे भगवान के कथा वही कहिथे अउ वही सुनाथे, जेन कोटि जन्म के जेन पुण्य करथे, आवत कइसे वही ह भगवान के कथा ला कहिथे अउ सुनाए के अवसर मिलथे। आज बड़ा भाग्य के बात हे कि हमर यादव परिवार में भगवान के कथा के आयोजन होथे। कतका ही कर मरिस होही अच्छा, एकर पूर्वज के कर मरिस होही तेकर माध्यम ला अरे, लाइव चलत ना। सुने के हमन ला मौका मिले। तो एक बार मैं अउ निवेदन करूं, जतका भी हमर साजा के वार्ड क्रमांक 12 सिविल वार्ड के पहला, तो जतका भी हमर महतारी बहिनी संगवारी होही, आप सब ला सादर मैं हाथ जोड़ के निवेदन करूं कि अधिक से अधिक संख्या में आकर राम कथा का श्रवण करें। काबर कि अइसे गंगा हे, रामचरित मानस एक अइसे गंगा हे, जेन में डुबकी लगाए से हमर जीवन जो हे सार्थक हो जाथे। रिबूट काम काबर नहीं करत यार? अइसे तो भी गंगा हे, सब ला गंगा माने जाथे, समुद्र पानी ला या लेकिन नदी तालाब के पानी में अगर हमन नहाथन तो हो सकथे डूब जाबो, हमर मृत्यु निश्चित हे। एमा आहिर बई हा। लेकिन रामचरित मानस एक अइसे गंगा हे, साक्षी जनक, राजा दशरथ। एक ही राजा एक कंधा ना। राजा दशरथ। लाइव में डले हे। ओखर में अतका संपत्ति, अतका पैसा, अतका धन दौलत कि पूरा राज्य में ओखर अतका बचत। काकर? राजा दशरथ। लेकिन सब होते हुए भी वही चीज के कमी सुकर गया। का कमी? राजा दशरथ के पास का कमी हे? अच्छा दाई, राजा दशरथ जानते हो नहीं जानो? हैं? दशरथ को जानते हो नहीं? तो राजा दशरथ के पास सब चीज जैसे सोना, चांदी, हीरा, मोती, गौ, अन्न के भंडार हे। वीडियो कतका बनात हे? लेकिन ओकर घर में कोनो लोग नहीं हे। तो राजा दशरथ के दुखी होइस, कब दुखी होइस? यूट्यूब नहीं दिखत रहिस का? ओखर गुरु वशिष्ठ, गुरु वशिष्ठ के धर्मपत्नी माता अरुंधति। भैया है का? गुरु मन देखिस कि राजा दशरथ ह अपन राजपाट, अपन प्रजा ला ही अपन बेटा मानत हे, अपन यह संतान मानत हे। एला पुत्र मोह के कोई आस नहीं हे। कथा जाए, एला लइका पवाए के कुछ उम्मीद बना जाए, लइका एकर आस चले। मतलब एकरो घर बाल गोपाल खेले, एकर बस ओला एक आस जगाए जाए। तो माता अरुंधति इसने लेके दूसर के खेले वाला चेला पाके राजा दशरथ के दरबार में लेके गई। अउ राजा दशरथ के दरबार में लेके तो वो लेके ना, हमर छत्तीसगढ़ी में अगर ओला चिमटना कथे। लइका ला चिमटना का करे लइका ह? एक आध बार लइका चिमट के देखे। चिमट के देखे। लइका ला चिमटबे तो का करथे, लइका ह रोथे। तो मेरे लइका ह रोए के चालू कर, जइसे माता अरुंधति ओला चिमटिस, तो वो लइका ह रोए के चालू करिस। अउ रोए के चालू करिस, वही जब रोना ला सुनिस तो राजा दशरथ जाके ओकर मन में एक आस जगिस, काश मोर घर में कोनो बाल गोपाल होतिस, कोनो लइका होतिस तो मोर घर में ये कोनो रोतिस या किलकारी मारतिस। तो कौशल्या नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरि पद चरण मुनि। वही दिन ओकर मन में एक आस जगी कि काश मोर घर में कोनो बाल गोपाल होतिस। तो आस जगी तो का करे, एक बार भूपति मन बाही अउ भय ग्लानि मोर सुत राही। वो दिन ओला बहुत बड़ दुख होइस कि काश मोर घर में लइका होतिस। पहिली वो लइका चिंता नइ रहिस हे। काबर कि वो जानत नइ रिहिस लइका के मया का होथे। लेकिन जब लइका ला रोवत देखिस, माँ के गर्भ में, मतलब ओकर गोद में, तब जाके राजा दशरथ के मन में आस जगिस कि मोरो घर में ललना रहितिस, त मोरो गोद में खेलतिस। तो गुरु गृह गयउ तुरंत महिपाला, जनक लाल कर वीणा गाला। आज भी आप जानत हो, अगर कोनो बहिनी, कोनो महतारी के अगर 5 साल, 10 साल तक अगर कोख में अगर लइका नइ आय ना, तो का करथे सास मन ह अउ बड़े सियान मन ह? बढ़ के लाइक। डॉक्टर के पास लेगथे या मंत्र देखाथे कि हमर बेटी के गर्भ में नहीं है, बाल गोपाल मन सुख नहीं मिलत हे। वही प्रकार राजा दशरथ का करे लगिस अपन गुरु करा। अउ अपन गुरुदेव ला कहाथे कि हे गुरुदेव, अइसे कुछ रास्ता बताओ, जेकर से मोरो जे हे घर ह लइका के किलकारी से गूंजे। एक प्रकार के जे हे गुरु लगे की तरफ एक छोटे से भजन। भक्ति का सुंदर तोरे रूप हे राम, जी करथे बस देखते रहिके। फिर से जोर से भगवान की जय। ये बोला थे तो जानते नहीं हो? हैं? ये बोला तो जानते, तुम्हें समझ आवत हे? मोला खुद नहीं आता है। काय करबे? रात दिन हमन लगभग 4, 5 से 7 दिन हमन घर घर नहीं गए। वो भाटा साग, वो आलू साग के मारे ना थोड़ा से शरीर गड़बड़। कैसे लगे थे नाक के बाहर गावा, कैसे लगे थे? काय करबे नहीं? जिया जागृति भाटा साग ये काय पर खवाई। काय बना भैया? तो आज राजा दशरथ, राजा दशरथ के मन में का होइस, एक आस जगिस कि मोरो घर में कोनो बाल गोपाल होतिस। फायरिंग में नाने। थोड़ा बेस कर दीजिए। लाइव चला दे। बेस। मजाक नहीं। बेस कर दीजिए। डाउन। राजा दशरथ के मन में आस जगिस, तो गुरु ल बुलाइस। गुरु वशिष्ठ के पास हाथ जोड़ के प्रणाम करिस कि हे गुरुदेव, ऐसे कोई आप उपाय बताओ जेकर से मोर घर में कोनो बाल गोपाल के उत्पत्ति होय, पैदा होय। तो फिर गुरु कहिस कि राजा, मैं तो एक उपाय ल जानत हंव। जानत हंव। मैं तो एकर उपाय ल मैं ह जानत हंव, लेकिन तैं मोला पूछबे त बताहूं कि मैं इंतजार ना करे। कई ठो चीज ला हमन बड़े-बड़े सियान हे, महतारी मन जानथे अपन इलाज हे। बुखार हे या कोनो भी एकर इलाज ला जानथे, लेकिन अपन होके नहीं बताय। वही बात ला राजा दशरथ कहाथे अपन गुरु ह कि राजा, मैं तो एकर उपाय ला भी जानत हंव, कैसन होथे ला भी जानत हंव। सियान मन जानथे कि कैसे तोर बाल गोपाल होई बोली, ये दे बइगा जानथे त कहीं बड़े बइगा। तो गुरु कहिस कि तोला एक यज्ञ करना हे कहिस। का यज्ञ? पुत्र यज्ञ के अनुष्ठान करे लगे तोला। अब वो यज्ञ के अनुष्ठान मैं भी नहीं कर सकंव कि मोरो से वो यज्ञ के अनुष्ठान नहीं होय, ओखर बर जेन मोर ले बड़े डॉक्टर, कइसे भी कही जेन डॉक्टर से सुजीत कुमार हे, जैसे ये गांव साजा हे, साजा में ऑपरेशन हो जाथे नहीं, शरीर पर के जीत थाम वाले काम चलथे कि नहीं चले? होथे? वो थोड़ी ऐसे समझ नहीं रहे, ना आयल घर मत करती। मतलब मैं छोटे से डॉक्टर के चीर फाड़ वाले नहीं है, मतलब बड़े ऑपरेशन नहीं कर सके। तो कहते भैया, ये मोर से नहीं सुधरे, ये कहाँ लेके जा? रायपुर दुर्ग भिलाई लेके जा। वो बड़े डॉक्टर हे। तो वही बात ला गुरु बतावत हे राजा ला कि राजा, ये जे यज्ञ के काम ना मोर से नहीं बने, जे मोर ले बड़े ऋषि हे, वो सिंगी ऋषि। सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा अउ पुत्र काम शुभ जग करावा। वही के सिंगी ऋषि हा ये यज्ञ ला सफल करी। तो राजा दशरथ बड़ा ही प्रेम के साथ वो सिंगी ऋषि ला आमंत्रण भेजिस। काबर कि ओला जरूरत हे, कहीं भी चीज ला अगर पाना हे तो ओकर बर कुछ खोए ल पड़थे। तो सुंदर के लिए सिंगी ऋषि ला बुलाए बर भेजिस। अउ सिंगी ऋषि कोन हे? वही राजा दशरथ के ओकर बेटी। जानते हो राजा दशरथ की बेटी का नाम? शांता। एकर कथा बहुत लंबा हे कि ओकर बेटी शांता कइसे बनिस। लेकिन वही शांता के ओकर पति कोन हे? सिंगी ऋषि। वही सिंगी ऋषि ला बुलावा भेजिस कि गुरु बताइस कि कोन ले जेन बड़े जेन महात्मा हे, ओकरे माध्यम से जो हे ये यज्ञ के आयोजन होय। तो सिंगी ऋषि ला सुंदर बड़े अउ सिंगी ऋषि ला बला के जेन हे पुत्र यज्ञ के आयोजन करे ऋषि। यज्ञ जानते हो? चलत ना मोर हे, चलत। ओ दीदी, यज्ञ जानते हो? हैं? काला कहिथे? हैं? यज्ञ अउ अवज्ञा के फरक हे। यज्ञ काला कथे? जेन मंत्र उच्चारण करन, स्वाहा स्वाहा कथे, ओला यज्ञ कथे। अउ अज्ञा जानथो? अज्ञा? हैं? अज्ञा तो जानत हो, गांव देहात के आदमी हो। जेकर होथे तेने जानथे अज्ञा। एक झन कहे दाई हे, हमर गांव अज्ञा होथे, वो अज्ञा होथे का? तोरे भी अज्ञा हो जाए ना, तो हमर गांव भर में हो। ओला यज्ञ कथे। अउ जे शरीर में कुछ छूट के परेशानी के कारण जे होथे, ओला कथे अज्ञा। अइसे थोड़ा बहुत आज का अंदाजा जैसे लगे, कहीं बहुत हुआ है। तो वो यज्ञ के आयोजन कोन करिस? सिंह जी ऋषि के माध्यम से सुंदर जगह एक यज्ञ का संपन्न। अब वो यज्ञ ले का निकलिस, जो वशिष्ठ बच्चों हृदय विचारी, सकल कार्य मा सिद्ध तुम्हारा। मतलब ये सिंह ऋषि बड़ा ही मंत्रोच्चारण के साथ देवी देवता का आह्वान करके पूरा जितना भी तीर्थधार के साधु महात्मा ला बला के जिन्हें यज्ञ के आयोजन करिस, अउ वो यज्ञ के कार्य की भभकते हुए कथा सुने के लिए सुन जाइए। ये होथे नहीं रामायण में कथा हो, कहाँ होही? होथे कि नहीं होय? डायरेक्ट चला के देखते हैं। हाँ, ये बताए बताई हो। ऐसे लगथे जाके मतलब गुरेल डायरेक्ट चलाए लगी। आपको ये जान नहीं लगा था। होथे कि नहीं होय? तो चीज हुई तो चला। होथे बोला।